बिलासपुर जिला के मस्तूरी ब्लॉक के ग्राम एरमसही के रहइया सावत राम खैरवार आदिवासी, जेकर उमर 70 बरस हवय, तेन हर बीते 20 बछर ले स्कूल, पंचायत अउ गांव-गांव के जगह-जगह वृक्षारोपण के कार्य करत हे, जेन हर समाज बर प्रेरणा के स्रोत हे। चल ना बाबा। बीते 20 साल ले पेड़ लगावत हे, त हमन ओमन ले जाने के कोशिश करबो कि ओमन के का उद्देश्य हवय और लगभग कतना बरस ले ओमन वृक्षारोपण करत हे और ओमन के का उद्देश्य हे, आवा जाने के कोशिश करबो। तो बाबा, आप मन कतना बरस ले पेड़ लगावत हव? मैं हा, अब मैं ओते कनी नाव फेनो, मैं छोटे से बचपन तक मोर पेड़ झाड़ लगत आवत। अब जैसे कि अभी लगे हे, देखे, स्कूल में गाड़ी घोड़ा सब घाम में पड़े हे, लइकन की तपस्या करना हे तो छाया में रही कहिके ना, यही मोर ध्यान हवय। लेकिन नाम से मैं सब झाड़ का लगावत हूँ। पेड़ तो मैं बताया ना कि 100 से ऊपर हो गए हो झाड़ लगाए हुए। मतलब कौन कौन जगह लगाए हो आप? मैं हाँ, पहले शुरू मा तो ये दे मरकी माता में है कि चौरा लगवाए हैं, लगे लगे हवय। उमा भगवान कृपा जेन उसर जाथे तेना एक लोटा पानी उमा बराबर रुकवत हे। पांच जगह तुलसी चौरा, पांचों जगह पैठू में है, सिमरन माता में है, ये मरकी माता में हवय। तो पहाड़ ना तो सब कुछ पेड़ लगा सकत हूँ मैं। जो भी पेड़ मोर से मिल जाए, ओला मैं सब लगा सकत हूँ मैं। अरे मैं बोले ना कि कम से कम कदम के झाड़ अउ का कथे गुरमोहर, ये चीज पा जाए तो बहुत अच्छा रहिथे। वो बहुत सुंदर पेड़ हो मन। जतका मोला पेड़ मिल जाए, ओतका मैं लगा सकत हूँ मैं। मोर जांगर चलत भाई, अब सियान सोचत भाई, कौन का कर सके बता ना। तो लेकिन जांगर चलत ना बराबर करके लगाहूँ मैं। सावत राम खैरवार बाबा हवय, जेन हर बीते 20 बरस ले अपन उमर भर वृक्षारोपण करत हे, तो हमन ओमन ले जानेन कि ओमन के उद्देश्य का हे और आप मन भी ऐसे पेड़ लगात रहव। ऐसे बबा ले हमन ला ज्ञान ले बर पड़ही, हमन ला ऐसे बबा ला देख के हमन ला जागरूक होए बर पड़ही।